करे योग रहे निरोग। आज संसारिक योग दिस। योग ही एक पूर्विल्ली शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक व्यायाम पद्धत असून त्याचा उगम भारतात झाला। योग हे उत्तर संस्कृत भाषेतल्यान आयला आणि त्याचा अर्थ जोडप वा एकवटीत जावप। योग हे शरीर आणि चैतन्य ह्यांच्या संयोगाचे प्रतीक। नमस्कार, हा विष्णू नार्वेकर आणि तुम्ही पळयतात माय गोवा नेटवर्क। आज पुराय संवसारात विंगड विंगड रूपांनी योग फामाद असा आणि त्याची लोकप्रियता वाढत असा। योगाची सार्वत्रिक लोकप्रियता मान्य करून 11 डिसेंबर 2014 दिसा संयुक्त राष्ट्र संघान 21 जून हो आंतरराष्ट्रीय योग दिस म्हणून जाहीर केलो। आंतरराष्ट्रीय योग दिसाचो हेत संवसारभर योगाच्या साबार फायद्याविषयी जागृताय करप। आंतरराष्ट्रीय योग दीस 2024 ची थीम योगा फॉर सेल्फ अँड सोसायटी म्हळ्यार स्वता आणि समाजा खातीर योग। आंतरराष्ट्रीय योग दीस स्थापन करपी थारावाचो मसुदो भारतात प्रस्तावित केल्लो आणि विक्रमी 175 वांगडी देशांनी ताका मान्यताय दिली। हो प्रस्ताव पहिलेच खेपे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हांणी संयुक्त राष्ट्र सार्वत्रिक सभेच्या 69व्या अधिवेशनाच्या उक्तावणावेळार आपल्या उलोवप्यांत मांडिल्लो। योग हो आमच्या पुर्विल्ल्या परंपरेंतल्यान मेळिल्ले अमूल्य दान। योग मन आणि कुडीचो एकवट तसेच विचार आणि कृती एकठांय हाडपी एक समग्र पद्धत असा जी आमचे भलायके खातीर आणि सामाजिक बरेपणा खातीर मोलादीक असा। योग म्हळ्यार फक्त व्यायाम पद्धत न्हय तर तोच स्वता कडेन, संसार आणि सैमा कडेन एकजीव जावपाची भावना सोदून काडपाचो तो एक मार्ग अशें हो प्रस्ताव मांडटाना प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हांणी म्हणिल्ले। आता आमी पळोवया आयच्या योग दिसाची कांय खिणाचित्रां।